होते पर प्रदीप नाग नहीं के, लेकिन प्रदीप नाग कर जगह 101टा आदिवासी टाइगर है। कौन ए कहाँ कहाँ कर मैनेजर गिला कौन कौन राज्यों से ऐसे के हमदेर के धमकी देते हैं माटी खाली करो बोले के। 15 दिन का टाइम दे छे এই ম্যানেজারটা, কিন্তু সিএম সে তো বেশি দাদাগিরি একটা বাগানকার ম্যানেজার করে চলছে। ইয়া বুলডোজার লাগাবো, লাগা বুলডোজার, যুদ্ধ হবে ইয়া মাটিকের খাতির। আদিবাসী সব দিন যুদ্ধ করেছে, হিয়াও যুদ্ধ হবে। আসাম में সমুচা বাগান আমরা আদিবাসী গিলা বানাইছি, আমরা আদিবাসী গিলাই বাগান বানাইছি জঙ্গল কাটে কে। আসামটা যদি ভারত দেশ में নাইখে তো ভারত দেশ के गवर्नमेंट এটা ঘোষণা কর যে আদিবাসী গিলা আসাম में মাটিকের অধিকার নাই পাবে। আজ আদিবাসী গিলা বাগান বানাইছে বলে কি বড় বড় মালিক গিলা है। আদিবাসী সব দিন যুদ্ধ করেছে, হিয়াও যুদ্ধ হবে, কিন্তু 1 ইঞ্চি মাটি কাকো নাই দিব, এটা খাটাং বাত লাগে। এই ম্যানেজারকার মাটির দালাল বন্ধ করতে লাগে, অতি শীঘ্র এই দাবি ধমকি বন্ধ করতে লাগে। আর মাটিকের ক্ষেত্র में যদি বাত করবার है तो तिनसुकिया डिस्ट्रिक्ट का सर्कुल ऑफिसर से बात करबे। राम सबका के जोहार, मैं जूलियस एक बार फिर से आज के ए रिएक्शन वीडियो में अपने मन के स्वागत करत हूँ। तो दोस्त मान, भाई मान, हमने आसाम के रहने वाला जितना भी आदिवासी माना ही सबको के प्रॉब्लम्स मान लाहे लाहे खत्म हुआ थे रकम लगात रहे, लेकिन सोशल मीडिया में एक मैं न्यूज पालो और न्यूज तो खूब वायरल चला थे। हमने के सुकान पुखरी के बागान में रहने वाला कर्मचारी मन के नोटिस देवाल गेले जे उ मन अपन अपन घर मान खाली करा और हुआ बुलडोजर चलाए बोल के। तो सुन के खूब अच्छा नहीं लगले, काहे कि रिसेंटली हमनी के मुख्यमंत्री डांगोरिया ये बात तक कहली जे बागान में रहने वाला जितना भी आदिवासी कर्मचारी माना है बागान के, उमन के ओ माटी के अधिकार उमन के देवल जाए बोल के, ओ माटी उमन के नामजरी का देवल जाए बोल के, उस सब एक स्कीम निकला है। लेकिन এই নিউজটাকে দেখ के মই अच्छा नहीं लगले और एकदम बहुत ही शॉक हो গেল, काहे कि এটা का हुआ थे। तो चला दोस्तमान भाई मान, आज ओहे दृश्य सब देखबो और आज के এই रिएक्शन वीडियो हमनी चालू करबे। होते पर प्रदीप नाग नहीं के, लेकिन प्रदीप नाग कर जगह 101টা আদিবাসী টাইগার है এখন। কিন্তু সিএম সে তো বেশি দাদাগিরি একটা বাগানকার ম্যানেজার করে চলছে। ইয়া বুলডোজার লাগাবো, লাগা বুলডোজার, যুদ্ধ হবে ইয়া মাটিকের খাতির। আদিবাসী সব দিন যুদ্ধ করেছে, হিয়াও যুদ্ধ হবে। সুকান পুখরি বাগানে নয়, আসাম में সমুচা বাগান আমরা আদিবাসী গিলা বানাইছি, আমরা আদিবাসী গিলাই বাগান বানাইছি জঙ্গল কাটে কে। अच्छा से ব্রিটিশ सुनबा। के दिने আর ব্রিটিশ के दिने এই বাগান গিলা আমরা বানালি বাগান কাটে কে, আর হিয়া আজকে আমাদের মাটিকের অধিকার नहीं खे। এটাকে लेके আমরা আসাম সরকারকে ধিক্কার জানাতে এই যে আসামটা যদি ভারত দেশ में नहीं खे তো ভারত দেশ के गवर्नमेंट এটা ঘোষণা কর যে আদিবাসী গিলা আসাম में মাটিকের অধিকার নাই পাবে। আজ আসামটাকে বাগান বানানে वाला একমাত্র আদমি লাগে হান্দের আদিবাসী গিলা। আজ আদিবাসী গিলা বাগান বানাইছে বলে কি বড় বড় মালিক গিলা है। দুর্ভাগ্যপূর্ণ বিষয় যে আজকে ए कहाँ कहाँ कर मैनेजर गिला कौन कौन राज्यों से ऐसे के हमदेर के धमकी देते हैं माटी खाली करो बोले के, हमदेर का माटी खाली कर, हमदेर घर खाली कर, माने हमदेर माटी अधिकार যদি আসাম में নাই কে। ইতিমধ্যে আসাম के सीएम हमदेर के বললো যে আদিবাসী গিলা মাটি के अधिकार পাবে, মাটি के अधिकार পাবে, মাটি के ওরাকে মাটি के ওদেরকে বাগান কোয়ার্টার থাকা সে লেগে ঘর বাড়ি সব ওরা পাট্টা পাবে, কিন্তু বললে না হবে, করে কে দেখা। কিন্তু সিএম সে তো বেশি দাদাগিরি একটা বাগানকার ম্যানেজার করে চলছে। বাগানকার ম্যানেজার के যদি এতনা দাদাগিরি सीएम के बात नहीं जाने तो सीएम और बागान के मैनेजर चांद और मंगल ग्रह में है নাকি? কে কাহা এই পৃথিবীতে এই নাই। আসাম के ভিতরে একটা सीएम है আর আসাম के ভিতরে এই সুকান পুখরি में নাচরুত নবুত ঘটনা ঘটছে। 15 দিন কার টাইম দিয়েছে এই ম্যানেজারটা যদি ইয়াকে রেকর্ড টুকরা বাগান में যদি কোনদিন ই কাম করেছে ওর প্রমাণ দেকে দেখাক। এই বাগান में যদি একটা জায়গা রূপে সব প্রমাণ দেকে দেখাক, কোন ম্যানেজার কোন মালিক যদি বাগান কিনেছে। प्रमाण दे के देखा। लेकिन हमरा जे पाखंड बने छे, यार प्रमाण हमरा जिंदा खड़ा है यहाँ। যদি হান্দার হিয়া যদি सही बात। কালকে কোয়ার্টার গিলা যদি ভাঙতেলে ও ধমকি দেকে যাইছে যে হিয়া বুলডোজার লাগাবো, লাগা বুলডোজার, যুদ্ধ হবে হিয়া মাটিকের খাতির। আদিবাসী সব দিন যুদ্ধ করেছে, হিয়াও যুদ্ধ হবে, কিন্তু 1 ইঞ্চি মাটি কাকো নাই দিব। এটা খাটাং বাত লাগে, এটা খাটাং বাত লাগে। এই মাটি একটা প্রাকৃতিক সম্পত্তি লাগে আর আমরা भी প্রাকৃতিক জীব লাগি। গতিকে এই মাটি कर संग अंदर जीवन प्राण कर रिश्ता है। এই ম্যানেজার के काम लगे বাগানে कितना आदमी काम করছে, কে দরমা পাচ্ছে নাই পাচ্ছে, ওটা দেখবার। এই মাটির দালাল কবে সে বনে গেল? এই ম্যানেজার কে মাটির দালাল বন্ধ করতে লাগে অতি শীঘ্র, এই দাবি ধমকি বন্ধ করতে লাগে। আর মাটি के ক্ষেত্র में যদি बात করবার है तो तिनसुकिया डिस्ट्रिक्ट का सर्कुल ऑफिसर से बात करबे। मैनेजर के माटी के काम के সপলো পুছতে খুঁজছি আমরা। এই ম্যানেজার লাগে, এই চক্র বিষয়া নাই লাগে, ডিসি নাই লাগে। তিনসুকিয়া ডিস্ট্রিক্ট में একটা সার্কুল অফিসার है আর লগতে একটা ডিসি है, মাটিকের বিচার এরা করবে। এই ম্যানেজার কে মাটিকের অধিকার কে দিল? গতিকে কাল এই বাতটা করতে হলে আমরা ইতিমধ্যে সার্কুল অফিসার আর ডিসি সে বাত করব আর ইয়ার সে বাত করবে নাকি। আর ই যদি কালকে আসে, ইয়া বুলডোজার লাগাইছে, তো ইয়ার লড়াই হবে আর ইয়ার দায়ী এই ম্যানেজার আর মালিক হবে আর প্রথমে জেলা প্রশাসন বি হবে একমাত্র। আর মাটি দালাল গিলা যেতনা ম্যানেজার মালিক I आदिवासी कर माटी लुटता, होशियार हो। होते पारे प्रदीप नाग नहीं के, लेकिन प्रदीप नाग कर जगह 101টা आदिवासी टाइगर है। এখন মাটি বাঁচাবো আমরা। তো दोस्त মান, भाई মান, খুবই গম্ভীর বিষয় হেকে এটা। और कारकम होए पाले, এটা तो मैं ना जानत हूँ, लेकिन सच के सोचे लोग बात लगे। और आज उमन के जो दिन नोटिस दे हैं और 15 दिन के समय दे हैं बल्कि बोला था, जिरकम कि आपने मन सुन ला, वीडियो में देख ला, तो मुझे भी अच्छा नहीं लगा था। काहे कि सीएम এটা बात तक बोल रहे जे बगान में रहने वाला सभी आदमी मन के जमीन के हक देवाल जाए बोल के, लेकिन आज एक घटनाटा हमने के सामने में हुआ थे, तो सच के अच्छा नहीं लगा था न्यूज़ था। तो अपने मन प्लीज़ कमेंट सेक्शन में बताबा और ये विषय में लेके अपने मन के राय का है और का ले इटा होइक पारा थे या फिर का है घटना। मैं भी इतना भाल से अपडेट मैं नहीं पाऊँ, लेकिन जितना भी मैं वीडियो में पालो और देख लो और जिमन बात सब सुन लो, तो मोके খুবই अच्छा नहीं लागत रहे। और मैं सोचलो যে এই ভিডিওটাকে लेके अपने मन संगे एक बार रूबरू करवाबो और এই वीडियो के विषय में बातचीत करबो और এই समस्या के विषय में बातचीत करबो बोल के मैं सोचलो और এই আজকের এই रिएक्शन वीडियोটাকে मैं बना लो। तो अच्छा नहीं लगा थे, काहे कि हमने के आदिवासी समाज में हमेशा से ही हेगलाई होते है, अत्याचार मान हुआ थे और बहुत रकम कर समस्या मान निकलते है। तो पहले बोला था, हमने सभी को एकत्रित हो एक बहुत जरूरी है और शिक्षा ग्रहण कर एक बहुत जरूरी है। हमने के मौलिक अधिकार मन सबके जाने के लिए हमने के बहुत जरूरी है। काहे कि इगला यदि हमने नहीं जानबो, हमने के ऊपर में ताड़ना देते रह, हमने अत्याचार सहते रह। लेकिन इतना এটা बात लगे, एखन हमने के समय है जे हमने सभी को एकत्रित होके हमने एक आवाज बन के हमने अपन समस्या के विषय में हमने जुझबोई और संवैधानिक रूप में हमने के जुझे लगी, ठीक है ना? और कानून के दायरे में रहते हुए हमने के अपन যুদ্ধটাকে লাগে लगी, ठीक है ना? এটা নাই যে দাও কোঠার লেকে লাগবো, নাই, এটা নাই। हमने के संवैधानिक रूप में हमने के आइन भाবে हमने के रास्ता अपनाए के लगे, ठीक है ना? तो दोस्तमान, भाई मन, प्लीज कमेंट सेक्शन में अपने मन के राय जरूर देबा। घटना सब घटा थे तो हमने बातचीत करे के लिए बहुत जरूरी है। चला दोस्तमान, भाई मान, आज के এই रिएक्शन वीडियोটাকে यहाँ रखा थी। फिर मिलबोई और एक नতুन रिएक्शन वीडियो के लेके। सेकंड तक ले अपने मन के ख्याल रखबा। Bye bye and take care.